कोने आमे ओय राजा करे रांध के जीवास तो मैं रांधनी मनास की काय करबास ना राजा करे घर होल बात कौन राजा घरे दुर्योधन राजा घरे ठीक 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 ए दादा भाई सुना कथा के ए दादा भाई सुना कथा के आमे दुईटाय पुरा छे पुरी कोंडा पाखे आमे दुईटाय पुरा छे पुरी कोंडा पाखे गंजुआ पिला के गंजे लड़ा मंद लड़ा मंदुआ के सब दिन हमें मंद पीर गले मिसा दुखे सुखे नीना भाई ना कूट कूटा झाड़वा रहे हमें तो ये खाती मुनगा भाजी सब दिन हमें मंद पीर गले मिसा दुखे सुखे आमे दुई लग ठेंगुआ ठेंगुआ माई नाइया मोके आशा का धागड़ी पाली फूल मन मन करी देलु तमके लाजे नहीं हुआ मुंदिगो टकिया सुरता को तेरे बुतम के तुम्हें हेरो राजी नहीं जीव आज मनसाई गुरु लेके ये पंडा बाबू सुना हमार कथा के ये पंडा के सुना हमार कथा के रांधा बड़ा काज खेटाई देलु हांडी कुंडरी के रांधा बड़ा काज खेटाई देलु दारू काउड़ी के दारू पड़ो से केटा डालो राते राधा झाड़ते झाड़ू अरे ये क्या बोल रहे मामा तार बेटी की कौन टापरा कर चकबे मूर्ख सड़ा माने नय ना चकनी मामा सते बोलबो আছে ये আর ये के बोलवा रे दूसरा दादी खाते रसी पादी पादी नय ना दूसरा दादी आमे दुई लोग बुदू बुदू ढाका देले टोर के पादू और मारबो बोले गदो गदू अरे आसो मूर्ख माने पूरा तेरा पंडा देखू तो खाओ शीघ्र शीघ्र रसोई का जान पकड़ा हाँ करुची करू सबै मद गजा गुड़ा कर रसोई का जरे ठीक है साज करबो एकला निया जालेबो अगला कड़ाई बसैबो अलजोना ये कर का पूरा सोनी मार खाई के रोबो रात के तो आई लियो আছে अलजो दक जय बालबे তুই पानी पाना धोइली आसी ने आल तक धोइली আছে ना ओहो देखो मोरा मनाकारी घाटो चिचाटो बुधरी भात तेले तरकारी ओरे हे खीरी पूरी बिसलड़ू देखो बिसलड़ू बिसलड़ू देखो बिसलड़ू
নানান কাতর ତିଆରି କଲା ଆରେ ଅଲଗା ଅଲଗା ସବୁ ରଖିଲା ମିଠା ଆଇଟମ ସମସ୍ତେ ଜାଣ ରାନ୍ଧିଣ ଦେଖ ରାନ୍ଧିଣ ଗୁଆ ଘିଅ ରାଶି ତେଲ ପକାଇ ମଜା କରି କରି ରାନ୍ଧୁଛି ସେଇ ପୁରୁଚନ ପଣ୍ଡା ବ୍ରାହ୍ମଣ ପିଲା ସୁଜନ ଦେଖ ସୁଜନ আরে পুরুচন পণ্ড ব্রাহ্মণ পিলা সুজন দেখ সুজন ওহো পুরি ছেনা করে ক্যা কর পিটা সবু যাক ভাল লাগুছি মিঠা এবে করিবি বিষ লড়ুটা সুজন দেখ সুজন বিষକୁ ভরিবে লড়ু ভিতরে ତିଆରି କରୁଛି ଦେଖ ଏଠାରେ ଭୀମକୁ ମାରିବା ଉପାୟ କରେ ସୁଜନ ଦେଖ ସୁଜନ महाराज मिठा आइटम अमृत भोजन प्रस्तुत ହେଇଗଲା ଖାଇବା ପାଇଁ ବସି ପଡ଼ନ୍ତୁ। ନା ଭାଇ ଭୀମ ଆସିଲେ ଖାଇବା କେମିତି ଆସିଗଲା ରେ ଭଣଜା ଆସିଗଲା ଏଇ ଦେଖୁନ କେଡ଼େ ବଡ଼ ଗଣ୍ଡା ଭାର ନେଇ ଆସୁଛି ଆସ ତାଙ୍କ ଆସିବା ଯାଏ ଦଣ୍ଡେ ବିଶ୍ରାମ କରିବା ବୁଝିଲ ଠିକ ଅଛି ମାମୁ। ଦେଖିଲେ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏଇମାନେ ଭୀମସେନ ପାଇଁ ବୋଲି ବିଷ ଲଡୁ ତିଆରି କରିଛନ୍ତି ଦେଖିଲେ ଆଗକୁ କଣ ହଉଛି ଏ ଆଖୁ ରଖ ସେଇଠି জ্যেষ্ঠ ভাই দুর্যোধন অধম পাণ্ডব ভীমসেନର ପ୍ରଣାମ ଗ୍ରହଣ କରି ଏ ଗଣ୍ଡା ଉପହାରକୁ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ଆସ ଭାଇ ଭୀମ ଆସ ଭାଇ ତୁଷା ଏଇ ଗଣ୍ଡା ବାରକୁ ନେଇ ପରିଚାର ଗଣକୁ ଦିଅ ସେମାନେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ତାର ମାଂସ କାଟି ଭୋଜନର ଆୟୋଜନ କରିବେ ନେଇ ଯାଅ ଭାଇ ଠିକ ଅଛି ଭାଇ ତାହେଲେ ମୁଁ ନେଇକି ଯାଉଛି ଏଇ ଗଣ୍ଡା ବାରକୁ।
ଆରେ ଆସ ଆଜି ଭାବେ ଗୋଟାଏ ନିଷ୍ଠାନ ଭୋଜନର ଆୟୋଜନ କରିଛୁ ଆମ ସହିତ ଭୋଜନ କରି ଘରକୁ ଚାଲିଯିବ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଭାଇ, ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ଭଜନ ବାଣ୍ଟ ଭାଇ, ମୁଁ ଖାଇକିନା ଘରକୁ ଫେରିଯିବି ଭାଇ। ଠିକ ଅଛି ଭାଇ ବାବୁଶ୍ରୀ। ହରେ ଭଣଜା, ଆଉ ବିଳମ୍ବ କି ହରତେ ବାବୁ, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ନିଷ୍ଠାନ ଭୋଜନ ବାଣ୍ଟି ଦିଅ। ହଉ ରେ ଭଣଜା ହଉ। ବୁଝିଲ ଭଣଜା, ତମମାନେ ସମସ୍ତେ ବସି ପଡ। ମତେ ଭୋକ ହଉଛି ମାମୁଁ, ଶୀଘ୍ର ଶୀଘ୍ର ତାହେଲେ ଭଜନ ବାଣ୍ଟ। ହଉ ରେ ଭଣଜା, ତମମାନେ ବସି ପଡ, ମୁଁ ଖଲି ପତ୍ର ପକାଇ ଦଉଛି, ପୁରଚନ ପଣ୍ଡା ଭଜନ ବାଣ୍ଟିବେ। ବୁଝିଲ? ଠିକ ଅଛି ମାମୁଁ, ହଉ ରେ ଭଣଜା ଶୀଘ୍ର ବସି ଶୀଘ୍ର ପଡ। ଆରମ୍ଭ କର। ଭଣଜା ଭୀମ ହଁ ମାମୁଁ, ଏଇଠି ବସ ହଁ ତୁ। ମାମୁଁ, ମୁଁ ଏଇଠି ବସେ। ଆଉ ଭଣଜା ଦୁଃସା ତୁ ଏଇଠି ବସ। ନା ମାମୁଁ, ମୁଁ ବି ସେଇଠି ବସିବି। ନାଇଁ ତୁ ଆଇଲ ବସ। ଆବେ କିରେ ଭଣଜା ବୁଝୁନୁ କାହିଁକି, ଏଇଠି ବସ ତୁ। ନା ମାମୁଁ, ମୁଁ ବି ସେଇଠି ବସିବି। ଓହୋ ରେ ଭଣଜା, ତମେ ଛୋଟ ପିଲା ପରି କାହିଁକି ହଉଛୁ ବା? କଳି ହବ ବୁଝିଲ, ସେଇଟା ପାଇଁ ତୁ ତ କହୁଛି ଏଇଠି ବସେ। ନା ମାମୁଁ, ମୁଁ ବି ସେଇଠି ବସିବି। ଆରେ ଭଣଜା, ଆରେ ବସ, ମୁଁ ବା ତତେ ଖାଇବାକୁ ଦେବି। ତୋ ମାମୁଁ ଅଛି ପରା, ଆଉ କାହିଁକି ଟେନସନ ନଉଛୁ? ଟେନସନ ନଉଛୁ ତୁ? ଭୀମ ଭଣଜା, ବସ ଭଣଜା ବସ। କଣ ଦେଖୁଛୁ ରେ ଭଣଜା, ବସି ପଡୁନୁ। ହଁ ମାମୁଁ, ଶୀଘ୍ର ଆରମ୍ଭ କର ମାମୁଁ ଭଜନ। କିରେ ଭଣଜା, ତମମାନେ ବସିଲେ ତ ମୁଁ ଦେବି। ଭୋକ ହଉଛି ମାମୁଁ। ହରେ ଭଣଜା ବସି ପଡ। ଆସରେ ବସ ଖାଇବ ଭଜନ, କେତେ ବଢିଆ ତିଆରି କରିଛି ଜାଣ। ମନ ଆନନ୍ଦେ ଭଣଜା କର ଭଜନ, ମନ ଆନନ୍ଦେ ଭଣଜା କର ଭଜନ। ଖାଅ ଖାଅ। ଧର ଧର ଇରେ ଭଣଜା, କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ ହୋ? ଓହୋ ରେ, କାହିଁକି ଏମିତି ହଉଛ ଭଣଜା? ଭଲ କି ବସି ଖାଇଲେ ହବନି? କେତେ ଭୁକା ଖାଇ ରहा बाबा रे माने मन केता पेट के धोई गिराइलास केता ना ए ते गानी के दिन ले भूखे सोई रास ना तुमी खाइबा काचपन जी का टाना धरा धरी मारा मारी कुर्दा कुर्दी ए बास जी काय की अरे मार के जाने अरे तो किसी ने ए छोरा हे मूर्ख माने माने मो भणजा माने खाइबा को बसचंदी तमे डिस्टर्ब काई करछो मामो शीघ्र शीघ्र दियो मामो बस रे भणजा बस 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 राजा दुर्योधन भाई दुशासन सखा भाई वीर कर अरे अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाखे भीमसेन खाओ रे भणजा खाओ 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 अरे अलगा अलगा खाई बसी छंती दुशा पाखे भीमसेन खाओ देउची मजारे खाओ बसीन मन आनंदे भणजा कर भजन मन आनंदे भणजा कर भजन अरे रो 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 रे भणजा रो काई एमिति होउछ होए धरना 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 ई माने मोराइला ना मोराइला कुचाओ कुचाओ कुचाओ
ये माने मन के छाड़ाई दो दो आवे से डोला पारा ही जीवा तकनी ए ना ए केंता माने मन आसना तो मैं चाबी ता मन नइले नी कुकुर खा लेना है मामू मत दियो मामू मते अधिकार दियो मामू हाउ खाइबाको दियो मामो नहेले तमको भी मामो इरे भणजा काहे की हो एमिति हो जो तमे मोबा दउछि तमको खाऊ ना बसकी ए दियो मामू दियो तो ପାଇଁ ସ୍ପେଶାଲ ଲଡୁଟେ ତିଆରି ହେଇଛି ଖାଇବୁ କି ओ मामो ये लोडू ना मत दियो मामो अरे समस्ते बसिले खाइबा को देले सुन आहे सुत्यो जन भीम अरे विष लडू जाको भीम को देले से खाई देला भीम सेन मामू एई लडू बहुत टेस्टी है जे मामू आउ दियो मते मामू विष लडू जाको भीम को देले से खाई देला भीम सेन खाओ देउची मजारे खाओ बसिया मन आनंदे भणजा कर भजन मन आनंदे भणजा कर भजन अरे कौन कौन एमती लागुଛି मते मामू मते कौन खाइबार किछि देई देलो ना कौन मामू मो मुंडो घुरी जाउछि इरे भणजा किछि हबनी खा खाइ दे सारी दे सेटा मामू मो मुंडो घुरी जाउछि मामू पिसलड़ भाई उठी न पारई अति व्याकुल से हेला झाड़ा बाती सरीला सकती भीम से न मरी गला बाबू मते कोन गोटाई देलो बाबू मो मुंडो घोरी जाउची अरे हेला झाड़ा बाती सरीला सकती भीम से न मरी गला देख मारिले विश्वास विष देन देले भसाई जमुना जले नहीं देले भसाई जमुना जले नहीं मामू मते कहीं कि एबे लागुछि मामू मो मुंडो घोरी मते कहीं कि अस्त व्यस्त लागि जाउछि पानी टिके दियो मामू पानी टिके दियो मामू এই শেষ থর ପାଇଁ ପାଣି ପିଇ ନେ ନେ पीरे भणजा पी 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 अबे साला भीमा विश्व लड़ू कई बरेलो एतरा देखिबि तो पांडव सेना को ভাই দুষ সকা কর্ণ ভীমর শবকু নেই যমুনা নদীরে বসাই দিও 7 দিন ভিতরে শব তার নষ্ট হয়ে যাব জলরে থিবা মাছ কঙ্কড়া কুম্ভীর ভোক যোগ খাই শবকু তার চুরমার করে দেবে এই যাও ভাই ठीक अछि भाई ताहेले आमे सब नहीं के जाउ छु अबे साला कुदबुदो धरबे सबको जमुना नदीरे बसाई देबा मके नाही रे मत नाही रे मत और छोड़ दी
হতে আলু রে বিবর সব কুদর তোকে আই বলছে আমি মাথার গ্যারান্টি কথা সাংবো না নিজের ভাইকে বিস্তি করে মারলা চকলি মামা কিডাই কর মারুস তুই দোকানি तुमके केते सुंदर गोंडा गोड़े मारी करी आनी देला ताके तमे 20 नहीं किर मोराइला ग्यारंटी सांगबू आगा तार भाई बन के आमे বেই চলা কুদি বুঝো যদি হে কথা কা হাগরে কইছ কোনটা করব বিবাহু যেমতি বিষ দেইকি মারিছি তুম দুইটা কবি সেমিতি মারিবি বে धर ना भाई धर ई माने मन कत गुता देला मार बात मार काई गिर बार धर धर नेउ जो শীঘ্র কর বে